Assalamu alaikum dear students, today class 7th, subject science, topic heat. इसमें जो आज हमारा सब टॉपिक है वो है ट्रांसफर ऑफ हीट. ट्रांसफर ऑफ हीट. आज डेट है 12 अप्रैल 2021. अब जो हमने हीट के बारे में पढ़ लिया कि ये टेम्परेचर है, चाहे गर्म है या ठंडा है, कूलनेस या हॉटनेस, ये हमें सेंसेशन ऑफ वार्मनेस देती है हीट. अब यहाँ पर मेरे पास कैंडल भी है, एक स्टैंड भी है मेरे पास, ये देख लीजिए आप. आज हम ट्रांसफर के बारे में पढ़ेंगे. तो पहले हमें ये चीज समझ लेनी चाहिए कि ट्रांसफर ऑफ हीट कैसे हो जाती है. जब कोई चीज गर्म हो तो ये गर्म चीज से सर्द चीज की जानिब जाती है हीट. द हीट इज ट्रांसफर्ड फ्रॉम द हॉट ऑब्जेक्ट टू द लवर ऑब्जेक्ट टू द कोल्ड ऑब्जेक्ट. तो जब टेम्परेचर डिफरेंस में हूं तो ज्यादा टेम्परेचर वाले में हीट ट्रांसफर हो जाती है कम टेम्परेचर वाले की ओर. तो इस तरीके से हीट ट्रांसफर हो जाती है. अब अगर हम इस हीट के ट्रांसफर के बारे में एक एक्टिविटी लेंगे तो हम उस एक्टिविटी में एक आयरन रॉड चाहिए हमें या एल्युमिनियम रॉड चाहिए हमें, उसके ऊपर हम वैक्स डालेंगे, इक्वल यानी डिस्टेंस पे हम वैक्स डालेंगे, फिर हम उसको गर्म करते जाएंगे, फिर हम देखेंगे कि हीट ट्रांसफर कैसे होती रहती है. पहले ज्यादा गर्म, फिर उसके बाद जो ठंडा वाला इलाका होगा उसमें. तो इस तरीके से हीट ट्रांसफर हो जाती है फ्रॉम द हॉटर ऑब्जेक्ट टू द कूलर ऑब्जेक्ट. जब हमने ऑब्जर्व भी किया होगा, whenever we have the frying pan, it becomes hot whenever we kept it on the flame. It is because the heat passes from the flame to the utensil. When the pan is removed from the fire, it slowly cools down. Why does it cool down? The heat is transferred from the pan to the surroundings. So you can understand that in both cases the heat flows from a hotter object to a colder object. तो इस तरीके से हमने इस हीट के बारे में देख लिया कि ये हॉटर से कोल्ड ऑब्जेक्ट की जानिब जाती है. तो हम ये एक्टिविटी करेंगे, टेक अ रॉड ऑफ यानी उसके बाद उस पे हम कुछ वैक्स डालेंगे. अब यहां पर देख लीजिए आप, ये है मेरे पास रॉड और ये है वैक्स. तो मैं यहां पर एक वैक्स का यहां पर ड्रा करूंगा इसको, और कुछ यानी दूरी पे यहां पर, फिर मैं यहां पर वैक्स ड्रा करूंगा. तो इस तरीके से मैंने वैक्स डिफरेंट जगहों पे ड्रा कर दिया. अब मैं क्या करूंगा, इस कैंडल की मदद से इसको मैं अब हीट अप करूंगा. अगर आप करना चाहें तो आप एहतियात के साथ करेंगे ताकि आपका हाथ जल ना पाए. मैंने ये स्टैंड लिया और इस स्टैंड पे मैंने ये रखा और इसको मैं यहां से गर्म करता जाऊंगा. आप देख लीजिए मैं इसको गर्म करता जा रहा हूं और ये गर्म हो जाएगा. पहले ये वाला जो वैक्स है ये पिघल जाएगा, उसके बाद ये वाला वैक्स पिघल जाएगा, फिर उसके बाद ये वाला वैक्स पिघल जाएगा. ये हमें ये चीज दिखाएगा कि हीट ट्रांसफर हो जाती है फ्रॉम द हॉटर टू द. देखो ये वाला वैक्स पिघल गया, आपने देख लिया ना, ये वाला वैक्स खत्म हो गया, ये पिघल गया. अब दूसरे वैक्स की बारी आएगी क्योंकि हीट ट्रांसफर होता रहता है फ्रॉम द हॉटर. देखो अब देखो दूसरा भी पिघल गया, पिघल रहा है. यहाँ मेरी उंगली के पास, यहाँ देख लीजिए आप, यहाँ पर मेरी उंगली के पास पिघल गया और ये गिरने को तैयार है क्योंकि हीट ट्रांसफर हो रही है फ्रॉम द फ्लेम टू दिस रॉड, और इस रॉड के जरिए आगे आगे हीट जा रही है. ये देख लीजिए आप, यानी ये वाला भी तो पिघल ही गया. अब इसके बाद जो तीसरा वाला जो स्ट्रिप है मेरे वैक्स का यहाँ पर,
تو ہم دیکھیں گے اس کو تھوڑا سا ٹائم لگے گا کیونکہ ہیٹ کو ٹرانسفر ہونے میں تھوڑا سا ٹائم لگ جائے گا. تو اس طریقے سے یہ بھی پگھلنا شروع ہو گیا. آپ دیکھ لیجئے یہ بھی پگھل گیا. تو اس طریقے سے ہم نے یہ دیکھ لیا کہ ہیٹ ٹرانسفر ہو جاتی ہے فرام دا ہاٹر پلیس ٹو دا کولڈر پلیس. تو اس طریقے سے پہلے ہم نے اس کو دیکھ ہی لیا کہ ہیٹ کیسے ٹرانسفر ہو جاتی ہیں فرام دا ہاٹ ٹو دا کولڈ. اب جب ہم اس کو اب یہاں پر رکھ لیں گے تو یہ بہت ہی گرم ہے. یہ جو راڈ ہے ہمارے پاس یہ گرم ہے. تو کچھ مدت کے بعد یہ راڈ ٹھنڈی ہو جائے گی. اب ہم اس یعنی موم بتی کو اس کینڈل کو ہم بجھا دیں گے. یہ ہم نے کینڈل کو بجھا دیا. میں نے اس کو سائیڈ میں رکھ لیا اور اس کے بعد میں اس کو تھوڑا سا دیکھ لوں گا, ہاتھ سے چیک کروں گا. تو یہ گرم ہے, بہت زیادہ گرم ہے. تو اس کو میں تھوڑی دیر یہیں پر رکھوں گا. تو ہیٹ کیا ہو جائے گی, ہیٹ ٹرانسفر ہو جائے گی فرام دس راڈ ٹو دا سراؤنڈنگ جو ہمارے پاس ایئر ہے اس ایئر میں ہیٹ ٹرانسفر ہو جائے گی. کچھ مدت کے بعد اس طریقے سے یہ راڈ جو ہے یہ ٹھنڈی ہو جائے گی. اس سے ہمیں یہ بات پتہ چلی کہ جو ہیٹ ہیں وہ ٹرانسفر ہو جاتی ہیں فرام دا ہاٹ آبجیکٹ ٹو دا یعنی کولر آبجیکٹ. اس طریقے سے ہم نے یہ ایکٹیویٹی کر دی. تو دا پروسیس بائی وچ ہیٹ از ٹرانسفرڈ فرام دا ہاٹر اینڈ ٹو دا کولڈر اینڈ آف این آبجیکٹ از نون ایز کنڈکشن. جو ہم نے یہ ٹرانسفر کر دی ہیٹ یہاں سے کولڈر اینڈ کی جانب, اس یعنی پروسیس کو بولتے ہیں کنڈکشن. ان سالڈس generally the heat is transferred by the process of conduction. Do all the substances conduct heat easily? You must have observed that the metallic pan for cooking has a plastic or wooden handle. Can you lift a hot pan by holding it from the handle without getting hurt? اب جب میں اس راڈ کو بھی اگر میں اٹھانا چاہوں گا, یہ گرم راڈ ہے, اب یہ ٹھنڈی ہونی شروع ہوگی, مگر اگر میں اس کو ڈائریکٹ ہاتھ سے اٹھاؤں گا تو میرا ہاتھ جل سکتا ہے, میرا ہاتھ زخمی ہو سکتا ہے. اس طریقے سے جو ہماری یوٹینسلز ہوں یا فرائنگ پین ہو وغیرہ ہو, اس کو بھی ہم یعنی گھر میں کسی آبجیکٹ سے اٹھائیں جس میں ہیٹ ٹرانسفر نہیں ہوتی ہو. تو اس طریقے سے ہم اپنی سیفٹی بھی اس کا بھی خیال رکھیں گے. آج کے لیے اتنا ہی, باقی انشاءاللہ کل اگلے کلاس میں. باقی السلام علیکم ورحمۃ اللہ.